बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाह जे नाले सां जेको वॾो महिरबान ऐं रहम कंदड़ आहे। वद्दारियाति दरवा, कसम आहे उन्हनि हवाउनि जो जेकी मिटी उॾाइण वारियूं आहिनि। फल्हामिलाति विक़रा, पोइ पाणीअ सां भरियल ककर खणी हलण वारियूं आहिनि। फल्जारियाति युस्रा, पोइ तिखे नमूने घुलण वारियूं आहिनि। फल्मुक़स्सिमाति अमरा, पोइ हिक वॾे कम खे विरहाइण वारियूं आहिनि। इन्नमा तुअदून लसादिक़, हक़ ॻाल्हि इहा आहे त जंहिं ॻाल्हि जो तव्हांखे दड़को ॾिनो पियो वञे सा बिल्कुलु सच आहे। वइन्न अद्दीन लवाक़िअ, ऐं हिसाब किताब ज़रूर थियणो आहे। वस्समाइ ज़ातिल हुबुक, कसम आहे वाटुनि वारे आसमान जो इन्नकुम लफ़ी क़ौलिन मुख़्तलिफ़, त तव्हां मां हर हिक जी ॻाल्हि पंहिंजी पंहिंजी आहे। युफ़कु अन्हु मन उफ़िक, उन खां फिरियल उहो ई आहे जेको हक़ खां फिरियल आहे। क़ुतिलल ख़र्रासून, हलाक थिया अंदाज़े ऐं गुमान ते हलण वारा, الذين هم في غمرة ساهون, जेकी जहालत में ॿुॾल ऐं ग़फ़लत में पियल आहिनि। يسألون أيان يوم الدين, पुछनि था त भला इहो हिसाब किताब वारो ॾींहुं कॾहिं ईंदो। يوم هم على النار يفتنون, उहो ॾींहुं ईंदो जॾहिं इहे माण्हू बाहि में साड़िया वेंदा। ذوقوا فتنتكم هذا الذي كنتم به تستعجلون, हाणे चखो मज़ो पंहिंजे फितने जो, इहा अथव उहा शइ जंहिं लाइ पिया तकड़ कंदा हुयो। إن المتقين في جنات وعيون, बेशक परहेज़गार उन जे ॾींहुं बाग़नि ऐं चश्मनि में हूंदा। آخذين ما آتاهم ربهم إنهم كانوا قبل ذلك محسنين, जेकी संदन रब खेनि ॾींदो उहो ख़ुशीअ सां पिया वठंदा। इहे उन जे ॾींहं खां अॻे ई नेकियुनि करण में अगरा हुआ। كانوا قليلا من الليل ما يهجعون, रातियुनि जो तमामु घटि सुम्हंदा हुआ। وبالأسحار هم يستغفرون, पोइ वरी असुर महल गुनाहनि जी माफ़ी घुरंदा हुआ। وفي أموالهم حق للسائل والمحروم, ऐं संदन मालनि में सवालीअ ऐं हथे ख़ालीअ जो हक़ हूंदो हो। وفي الأرض آيات للموقنين, ज़मीन में केतिरियूं ई निशानियूं आहिनि यकीन करण वारनि लाइ। وفي أنفسكم أفلا تبصرون, ऐं ख़ुदि तव्हांजनि पंहिंजनि वजूदनि में बि आहिनि, छा ॾिसो नथा। وفي السماء رزقكم وما توعدون, आसमान में ई तव्हांजो रिज़्क़ बि आहे त उहा शइ बि जंहिंजो तव्हां सां वाइदो कयो पियो वञे। فورب السماء والأرض إنه لحق مثل ما أنكم تنطقون, पोइ कसम आहे आसमान ऐं ज़मीन जे मालिक जो त इहा ॻाल्हि बिल्कुलु हक़ आहे, ईअं जीअं तव्हांजो ॻाल्हाइणु हक़ीक़त आहे। هل أتاك حديث ضيف إبراهيم المكرمين, ऐं नबी छा इब्राहिम जे मान वारनि महिमाननि वारी ॻाल्हि तो ताईं पहुती आहे। إذ دخلوا عليه فقالوا سلاما قال سلام قوم منكرون, जॾहिं हू वटिसि आया त चयाऊंसि त तो ते सलाम हुजे। हुन चयो तव्हां ते बि सलाम हुजे, आहिनि मिड़े के ओपरा माण्हू। فراغ إلى أهله فجاء بعجل سمين فقربه إليهم قال ألا تأكلون, पोइ पासो वठी पंहिंजनि घर वारनि ॾांहुं वियो ऐं हिकिड़ो मतारो गाबो आणे संदन आॾो रखियईं, चयाईं तव्हां खाओ छो नथा। فأوجس منهم خيفة قالوا لا تخف وبشروه بغلام عليم, पोइ खाउन दिलि में कुझु ॾिनो, उन्हनि चयुसि डिॼ न, ऐं खेसि हिकिड़े इल्म वारे नींगर जी ख़ुशख़बरी ॾिनऊं। فأقبلت امرأته في صرة فصكت وجهها وقالت عجوز عقيم, इहो ॿुधी संदसि ज़ाल अजब में पइजी वई, अॻिते वधी ऐं मुंहं ते धकु हयाईं ऐं चवण लॻी कुराड़ी संढ आहियां। قالوا كذلك قال ربك إنه هو الحكيم العليم, उन्हनि चयो
ईअं ई फरमायो आहे तुंहिंजे रब, हू हिकमत भरियो बि आहे ऐं सभु कुझु ॼाणंदड़ बि। قال فما خطبكم أيها المرسلون इब्राहिम चयुनि, ऐं जेकी अल्लाह जा मोकिलियल आहियो, भला कहिड़ी मुहिम सां आहियो? قالوا إنا أرسلنا إلى قوم مجرمين उन्हनि वराणी ॾिनी त असां हिकिड़ी ॾोहारी क़ौम ॾांहुं मोकिलिया विया आहियूं, لنرسل عليهم حجارة من طين तां त मथिस पकल मिटीअ वारा पथर वसायूं, مسومة عند ربك للمسرفين जेकी तुंहिंजे रब वटि हद खां लंघण वारनि लाइ निशान थियल आहिनि। فأخرجنا من كان فيها من المؤمنين पोइ असां उन्हनि सभिनी खे कढी ॿाहिरि कयोसीं जेके उन ॻोठ में मोमिन हुआ। فما وجدنا فيها غير بيت من المسلمين ऐं उते असां हिकिड़े घर खां सवाइ मुस्लमाननि जो को घर ई न लधो हो। وتركنا فيها آية للذين يخافون العذاب الأليم उन खां पोइ असां उते बसि हिकिड़ी निशानी रहाए छॾी उन्हनि माण्हुनि लाइ जेकी दर्दनाक अज़ाब खां डिॼंदा हुजनि। وفي موسى إذ أرسلناه إلى فرعون بسلطان مبين ऐं मूसा जे क़िसे में जॾहिं असां उन खे चिटीअ सनद सां गॾु फिरौन ॾांहुं मोकिलियो, فتولى بركنه وقال ساحر أو مجنون त हुन पंहिंजी ताक़त ते वॾाई कई ऐं चयाईं इहो जादूगर आहे या चरियो आहे। فأخذناه وجنوده فنبذناهم في اليم وهو مليم नेठि असां खेसि ऐं संदसि लश्करनि खे पकड़ियो ऐं सभिनी खे समुंड में उछलायोसीं ऐं हू ॾाढो ख्वार ख़राब थी वियो। وفي عاد إذ أرسلنا عليهم الريح العقيم ऐं आद में जॾहिं असां मथनि हिकु अहिड़ी चङाईअ खां ख़ाली हवा मोकिली, ما تذر من شيء أتت عليه إلا جعلته كالرميم जो उहा जंहिं बि शइ तां लंघी वई त उनखे ॼण त भुतो भाण करे छॾियईं। وفي ثمود إذ قيل لهم تمتعوا حتى حين ऐं समूद में जॾहिं खेनि चयो वियो हो त करे वठो मज़ा कंहिं हिकिड़े वक़्त ताईं, فعتوا عن أمر ربهم فأخذتهم الصاعقة وهم ينظرون पर तॾहिं बि उन्हनि पंहिंजे रब जे हुकुम खां कंधु कढायो। नेठि संदन ॾिसंदे हिकिड़े ज़बरदस्त कड़के अची खेनि वरायो। فما استطاعوا من قيام وما كانوا منتصرين जो पोइ न की उथण जी का सघ हुअनि ऐं न वरी पंहिंजो बचाव ई थे करे सघिया। وقوم نوح من قبل إنهم كانوا قوما فاسقين ऐं इन्हनि सभिनी खां अॻु असां नूह जी क़ौम खे नास कयो हो, छो त हू नाफ़रमान माण्हू हुआ। والسماء بنيناها بأيد وإنا لموسعون आसमान खे असां पंहिंजी ताक़त सां ठाहियो आहे ऐं असां ताक़तवर आहियूं। والأرض فرشناها فنعم الماهدون ऐं ज़मीन खे असां विछायो आहे ऐं असां कहिड़ा न सुठा पथेरण वारा आहियूं। ومن كل شيء خلقنا زوجين لعلكم تذكرون ऐं सभु शइ जा असां जोड़ा जोड़ा बणाया आहिनि त मन को ईअं सबक़ सिखो। ففروا إلى الله إني لكم منه نذير مبين पोइ डोड़ो अल्लाह ॾांहुं, मां तव्हां लाइ वटांसि हिकिड़ो खोले खोले ख़बरदार कंदड़ आहियां। ولا تجعلوا مع الله إلها آخر إني لكم منه نذير مبين ऐं अल्लाह सां गॾु ॿियो को बि माबूद न बणायो, मां तव्हां लाइ वटांसि खोले खोले ख़बरदार करण वारो आहियां। كذلك ما أتى الذين من قبلهم من رسول إلا قالوا ساحر أو مجنون ईअं ई पिए थींदो रहियो आहे। खाउन अॻु थी गुज़िरियल क़ौमुनि वटि बि को अहिड़ो रसूल न आयो जंहिंखे ईअं न चयो हुआऊं त हीउ जादूगर आहे या चरियो आहे। أتواصوا به بل هم قوم طاغون छा उन्हनि सभिनी पाण में इन ॻाल्हि ते को ठाव करे छॾियो आहे? न न, असुल ॻाल्हि हीअ आहे त इहे सभु ॾाढा हद खां लंघंदड़ माण्हू आहिनि। فتول عنهم فما أنت بملوم तंहिं करे ऐं नबी
तूं खाउन मुंहुं मोड़े छॾ, तो ते का मयार नाहे। وذكر فإن الذكرى تنفع المؤمنين ऐं नसीहत कंदो रह, छो जो नसीहत ईमान वारनि खे फ़ाइदो ॾींदी आहे। وما خلقت الجن والإنس إلا ليعبدون मां जिननि ऐं इंसाननि खे इन खां सवाइ कंहिं बि कम लाइ पैदा न कयो आहे त उहे मुंहिंजी इबादत कनि। ما أريد منهم من رزق وما أريد أن يطعمون मां इन्हनि खां को रिज़्क़ नथो तलबियां ऐं न ई घुरां थो त इहे मूंखे खाराइनि। إن الله هو الرزاق ذو القوة المتين अल्लाह त पाण रिज़्क़ ॾींदड़ आहे, वॾी ताक़त वारो ऐं ॾाढो मज़बूत। فإن للذين ظلموا ذنوبا مثل ذنوب أصحابهم فلا يستعجلون सो जिन माण्हुनि ज़ुल्म कयो आहे उन्हनि जे भाङे में बि अहिड़ो ई अज़ाब आहे जहिड़ो उन्हनि जहिड़नि माण्हुनि खे पंहिंजे वारे ते मिली चुको आहे। तंहिं करे इन लाइ उहे मूंसां तकड़ न कनि। فويل للذين كفروا من يومهم الذي يوعدون नेठि त तबाही आहे कुफर कंदड़नि लाइ उन ॾींहुं जंहिं खां खेनि डिॼारियो वञे थो।